जगेर ग्वार भाईन सेन राम राम, जय सेवालाल। पंच पंचायतेर राजा भोजेर सभा, पचारे लाखन अन न पचारे 1.25 लाख। मन संगा तो काकोटी मा गंगा, मन नहीं संगा तो 12 कोसेर पर गंगा कन। ओर वातेर साथे मा के आपणेन कासे कावड़। तो मार भाई भंस सेगा सण गणगोतन एक वात केरो छूं बा, ए धरती याडी पुटे पर छ जण हरेक गोरमाटीन पछ आपणेन वर्षे मा एक दाड़ा आव जकोण रंगे रंगेरो जो रंगोलीरो, तो मालम छ होळी। होळी आते खमज रास आदमी जो आपण गेर वगायरो तो आपणो जो त्योहारो कराचा तांडे पेड़े मा। तो होळी आते खमा तांडे पेड़े मा याडी बाईयो काई करच कन कतो दुसरे दुसरे कन काई को आपणेन गेर वगायन जावच। तो याडी तमेन सेन मा नवण करताणी मार हात जोड़न तमार पगेन लगाडू छूं। तम कुणसी तांडे पेड़े मा, आपण तांडे पेड़े मा घेर वगाव। तम जाताणी कती रोडे पर को अथवा तो घेर वगाया मा। पछ आपण कन्नाई तोई प्याना कासी कावड़ याडी बाप आपणेन केके जकोण तो मालम छ, भूखे तरसेन पाणी घाले आळ, भुलाडी पड़गी जेन वाट दिकाळे आळ ई गोरमाटीर जात छ। आपण सिंधु नागरिकता ती 8500 सालेरो जो चरित्र छ गोरमाटीरो। तो आपण केनी भुलाडी पड़गी जेन वाट दिकाळन भूखे तरसेन पाणी घाले आळ जी गोरमाटीर जात कन कासी कावड़ जो केमेले छ, वोज वातेन आपण पेटे मा गोकलेन हर एक आदमीन आपण खराय वाळा छा, कनाई आपण भीख मांडे वाळा कोनी बा, भीख घाले वाळा छा, कनाई भीख कती मांगे कोनती आपण, अन केनी भजे पूजे वाळा तो कोनी छा बा। तो सेवा भाया 300 साले रेट आपणेन केगो, तम भजो मचन केन पूजो मचन अन न धुजो कन केताणी। तो एर वातेर साथेन म काई केरो छूं, आज होळी आई कन कतो हरेक आदमी जाताणी आपण तो घेर वगायार छा। तो तांडे पेड़े मा आपण जो आपण गोरमाटी मा छ जकोण होता आपणेन भोजाई वो देवर आचो बल्ला आपण छ जकोण तांडे पेड़े मा घेर वगाव। तम काई रतो ओतज आपण हंसी खुशी ती त्योहारो करो तांडे पेड़े मा। वाजा गाजा ती डपड़ा मारताणी गीत बोलन सारी रातेरो सवारो करो तम। पण इन घेर वगायन आता वत मत जाओ। म काई केरो छूं बा कन कतो, आता वत घेर वगायन तम जायते कुणिये का 10 रुपया को, 5 रुपया को, 100 रुपया को देते भी है, पण इन आपणेन कतरी कतरी कोळजेर गांठ फुट जा जकोण के, एक एक वाते कोळजेर बुक्का फुट जैसी वाते भांड दे छे के क्वारी क्वार लोग। तम हनु कति मत जाओ, कति घेर मत वगायन जाओ, केनी एकाद रुपया दिने का न दिने को, ओर 100 बोली कचा आपणेन। क्वारी क्वार लोग, ए कतेर लागी छ रई, कतेर मांग खावणी छ रई, ए काई इज्जत लेन पाणी फेरीच काई रई, कन कचा आपणेन। आपण जाते मा हनु कन्नाई छानी याडी, कन्नाई भीख मांडे वाळा जातज कोनी, ई गोरमाटीर छे। जो ए नसाबी हसाबीर वातेन हरेक आदमी आपण से एकीन सीखवाड़ी देवाळ छा, सीखवाड़ी केरी लेवाळ छानी याडी आपण। जना सीखच सिखावच सीखेरी राज घडच। तो आपण सीखे राज घडेवाळ छा। सोनो चांदेर व्यापारी करेवाळो रे मार गोर भाई छे। आज कति भीख मांडे वाळो तो कोनी गोर भाई। आपण कति कति खायेन खाणा की न रेदे, आपणेन खायेन दाणा ही मत रेदे घरे मा। कुणसी त्योहारो करा तो बाकी साकी लाताणी एक एक घरे दीदी गोरली काटन खामा छा आपण बकरा चकरी। तो आपणेन खायेन छे जकोण आदमी कळता भी है, अनकळता भी है, अनकळता अनकळता आदमी केतो रोणो छ बड़ा। 100 रुपया देतो ही आपणेन 100 वाते भांडा चौ। आपणेन वो काई मत बा, काई तमेन घेर वगा कर तो तांडेर नायके कन, कारभारी कन, डावसाणे कन, आपण वो तो छजे, आपण नंगरी माज मांगलो, आपण तांडे पेड़े माज मांगले ताणी बड़े गम्मते ती करो, बड़े हंसी खुशी ती करो तम तांडे पेड़े मा। पण या तो घेर वगायन मत जाओ बा, केरी कन धोखा मत मांडो, केरी बोलीन मत पड़ो, कुणी भांडा जकोण वाते केरी सरापे मत लो। वो 100 रुपया काई मत, आपणेन दारू सिंधी आचो बल्ला काई रतो, तांडे पेड़े मा आपण आपण देख लेणो। कतरा मजार होळी आई कन कतो तांडे पेड़े मा राम न लक्ष्मण, कतरा मजार गीत बोलाचा आपण तो आजी आपण नणद भोजाई, आन जो देवर भोजाई, कतरा मजार छे। होळी आई, होळी आई, रंगो चंगोला, होळी आई, होळी आई, रंगो चंगोला। आजो र देवरिया मारा पेटिया न धोला। आह, आजो र देवरिया मारा पेटिया न धोला। होळी आई, होळी आई, रंगो चंगोला। होळी आई, होळी आई, रंगो चंगोला। आजो र देवरिया मार पेटिया न धोला। आजो र देवरिया मार पेटिया न धोला। कतरा मजार छ बा। आपण तांडे पेड़े मा कतरा मजार बोलाचा। राम न लक्ष्मण गिरा लंगन, राम न लक्ष्मण गिरा। कतरा मजार बोल करा तो आपणेन कतरा मजार रच, कतरा दल खुश वच आपण तांडे पेड़े मा। काल लगू गुड़ा हम एक एक गाना तमारा असु बोलन तो संभळा रे छा आपण। कतरा छ बा रंगे रंगेरो जोतेरो। आज आपणेन आयो कन कतो, आज कतरा मजार आपण लेरिया ती काई मजार रमाचा तांडे पेड़े मा। ढाकडारी झाड पर रंगोला, पाकन फूटगो रातडो रंगोला। गाळन घस छारी रंगोला, रमती मा गमगो मारो रमेलो कोला। कतरा मजार बोल कराचा तांडे पेड़े मा गान। कतरा मजार आपण हंसी खुशी ती राचा, तो हनु एकीन एक आपण छा जकोण। तो एर सातेर माई मारो केणो काई छ बा कन कतो, आपण कती भीख मांडेर भला छ बा। आपण केरी कन भीख मांडेन जायेर छेनी, वो द जकोण 100 रुपया आपण टांडे पेंडे मा बापेन को, याडीन को, बेटबेटान को, कती को मांगले, वत वत सदरन करलेरो ई छ। तो आपण एन छ, ए वातेन कतरा मजार आपण शीतलार वदना गीत बोलतान याडी बाईयो कतरा जोडी झलन कतरा मजार नाचा छा आपणेन। वरेन कमला पेटा परेन गोची ग्वार मंडे छ गामेती छेटी। वरेन कमला पेटा परेन गोची ग्वार मंडे छ गामेती छेटी। गामेरो तारिना वगला मे रामा, वगला मे रामा, बहुत छेटी। कतरा मजार छ देखो, आपण गोरमाटीर इतिहास कतरा छ देखो, ए गोरमाटीर जो कतरा मजार छ तेवारो देखो। तो ये आपण छ जकोण बोली तो बदला नाके छा बा, वेस तो गमा नाके छा। एसे आपण काई रिया तो आपण बोलीन बचाडेन, आपण वेसेन कमालेन, हजी अतरा आपण आंग चालन करेरो काम छ। तो होळीर आपण जो घेर वगायन टांडे टांडे नई जावाजो, आपण मजार आप काई टांडे पेंडे मा छ जकोण आपण आपण हिसाब देख लेणो पड़े छ। कती तो जायेर छेनी, वो जी काई मजार आपण आते खमे दुपटी बाळा छा आपण नानका मारा कतराई को मजार, वो भाळ ताणीन आपण गावडीर गोमारी झड़ेन जो एक दुपटी बाळे ताणीन हानु चालते चालते नाना छुचा पर धांसन जान गावडी कने फेरू करे छ। वो छ जकोण गोमारी आचो बल्ला, वो तो छ जकोण से धांगर जाज। तो हानु अतरा कतरा मजार छ गोरमाटीरो जे तेवार, जो ए होळीन आपण से रंगे रंगे ती कतराई को मजार घसन रास आपण ए केसोला देखो बा, एक दाणे के बस सेवा भाया केगो आपणेन मार गोरे केसोलार नई मोरिया कन केताणी। सारी जंगलेर लकड़ी से सुका जाजेर पछ, वो तो आपणे ढाकड़ा झाड़े पर जो दिखाव करे छ। केसोला कतरा मजार छ देखो बा, केसोला कतरा मजार झांकू करे छ, सारी गटलियार पान हरो भरो सारी सुका जाजना, कतरी छेटी रो तो कतरा मजार रातड़ो झांकू करे छ, कतरा मजारो छ आपणो तेवारो। ये आपण गोरमाटी मा करा जकोण कतरा मानो पानो कतरा मोटो छ। जो हरेक आदमी आपण से भळताणी आते खमज आपण टांडे पेंडे मा आपण से एकिंदी दी हप्ता आपण तेवारो करा जना होळीरो घरे बारे माज करलो, घरे बारे मा टांडे पेंडे मा ये आपण नंगरी माज हंसी खुशी ती दाड़ काढताणी हंसी खुशी ती टांडे पेंडे मा रमो। आपण टांडे माज गेर वगाताणी नायके कन कारभारी कन डावे साणे कन आपण आपण करलेणो। पण एर ओर कन कन्नाई भीख मांडेन मत जाओ बा। वो द जकोण 100 रुपयार 100 बोली मत भंडाओ। अन कतव जता आपण याडी बाईयो कुणी प्रचारम करे जता आतो होता। क्वारी क्वारी लोके कन काई को ढानु डबड़ा मारता है नाचन आती होता से कांचली फेटिया पर नाच री छ। हानु मत जाओ याडी। वो देरे जकोण 100 रुपया, 200 रुपया ने दूसर क्वारी क्वारी लोग काई केरे छ। ये तो भीख मांडे वाळा छ रे, आपण भीख कन्नाई मांडे वाळा छानी। आपण भीख मांडे वाळा कोनी, एकिन घाले वाळा छा आपण, एकी कन मांगे वाळा तो कोनी। ए हिसाबेन तम से हरेक आदमी मने मा घालो। तो हरेक आदमीन म केरो जकोण एकज वात छ, मार भाई बहन सेगा सण गणगोत, हरेक आदमी तम होळी आरी छ, आपण से एकिती दी हप्ता टांडे पेंडे मा मजार केसोला ती जो गाळ ताणीन, जो आपण रमा जकोण तेवारो नानका कोनी, टांडे पेंडे मा हान रमणो कन म केतो हुयो। तो से ए हरेक आदमीन आपण से एकिती दी हप्ता ए मतरो छाणेरो, ए गोरमाटी मा छ जकोण ए हिसाबेन आपण से एकिती दी हप्ता देखणो कन म केतो हुयो। अजी अतरी वाते तमेन लारे पिछड़ा संभळाव करूचु। देखूच करो टोरी करो मंजरा मत मा डॉक्टर SP नायक से एकिती दी हप्ता म वजाळो करू करूचु। हरेक आदमीन भी मारो केणो तो एक छ। से आदमीन म एक एक वाते तमेन संभळातो आरो छु। टोरी गोर बंजारा देखरे जो प्रेक्षागण मार भाई बहन सेगा सण गणगोतेन हरेक आदमीन भी एक एक तेवारेर तमेन म केतो जाऊं छु। जिताणु तम एक वात एपिसोड न देखूच करो, देखूच करो टोरी गोर बंजारा मत मा डॉक्टर SP नायक से राम राम, जय सेवालाल।